गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। मोर बेनी के मोंगरा फूल मा मात गे हे पारा मोहल्ला रे। कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव, कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव, मन के संगवारी राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव। एसो मोरो बिहाव करा दे वो दाई, नइ तो जवानी ढर जाही। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका किरण भारती जी। आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर बारे में। संगवारी हो, आप मन तो एमन ला बहुत समय से सुनत आत हव, देखत आत हव। इखर मन के बहुत अकन फेमस गीत हे, चाहे वो पंथी गीत के बात करन, चाहे छत्तीसगढ़ी लोकगीत के बात करन। वो जमाना रहिस हे जब दूरदर्शन में कार्यक्रम आवे लोक रंजनी, एंकरिंग करे एमन हा। तो आज इखर सन गोठ बात करबो, पूरा जानबो इखर बारे में। तो बिल्कुल आप मन हा बने रहो संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ किरण भारती जी से। मैम, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद, आपके भी बहुत बहुत धन्यवाद, इतना दूर से चल के आप मन आए हो। जी। आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैम, सबले पहले आप मन हा ये बताओ कि आप मन के जन्म कहाँ के हरे, कहाँ रहना होथे अउ पढ़ाई लिखाई कहाँ तक होए आप मन के? जी, मोर जन्म तो यहीं हरे, पामगढ़, जहाँ आप मन अभी शूटिंग करत हव, जेन जांजगीर जिला पड़थे। और पढ़ाई लिखाई, 12वीं तक के पढ़ाई लिखाई करे हँव मैं। जी। जी। तो आप मन के कलाकारी लाइन में, गीत संगीत के लाइन में कैसे जुड़ाव होइस हे? घर परिवार में कोई कलाकार रहिन आप मन के? मोर घर परिवार में कलाकारी से दूर दूर के कोई नाता नहीं है। एक बहुत पहले जब हमन छोटे छोटे रहेन, तो हमर यहाँ गांव में एक संस्था रहिस हे, अचरा के छाँव, लगभग थोड़ा थोड़ा याद आथे, अचरा के छाँव। तो वहीं से हमन के घर में रिहर्सल वगैरह करत रहे ना, तो हमन के मन में भी जागिस कि हमला भी कलाकारी करना है। तो फिर वहीं से हमर कलाकारी स्टार्ट होइस। जी, ओ समय आप मन कते कक्षा में रहे हो? ओ समय मैं हा रहे लगभग 8वीं क्लास में रहे मैं। 8वीं क्लास में रहे। तो चालू करेन तो कार्यक्रम, फिर ओ समय अलग ही माहौल रहिस हे प्रोग्राम के। स्टेज शो बहुत ज़्यादा होवय। तो ज़्यादा जात जावन, तो यही कारण शायद हमर जो पढ़ाई लिखाई है आगे नहीं हो पाइस। रेगुलर नहीं कर पाए, तो 12वीं तक ही करके मैं स्टॉप कर दे। जी। तो शुरुआत में आप मन गाना ही गावव कि डांस करव या एंकरिंग करव, कैसे टाइप के शुरुआत में आप मन के कलाकारी क्षेत्र से जुड़ाव, इस कौन सा विधा से, और काखर मार्गदर्शन में आप मन फिर आगे बढ़त गए हो? ये शुरुआत के बात करें तो कलाकार में हर चीज होथे कि मैं गाना भी गाते हूँ, डांस भी करते हूँ और जो कॉमेडी होथे वो भी करते हूँ। ऐसे पूरा मन में रहिस हे, करे के विचार रहिस हे, लेकिन शुरुआत तो मैं एंकरिंग से करे हूँ। अच्छा अच्छा बड़े बड़े कलाकार मन के साथ संगति करे हूँ। एंकरिंग करके फिर मैं सिंगिंग चालू करे हूँ। जी। शादी के बाद सिंगिंग चालू करे हूँ मैं। अच्छा, ओखर पहले एंकरिंग ज्यादातर रहिस हे? ज्यादातर पूरा मोर वो एक एंकरिंग ही कलाकारी रहिस हे मोर। जी, वो आप मन के एंकरिंग ला देखन भी हमन लोक रंजनी टीवी में आवे, हाँ। तो थोड़ा सा एंकरिंग के झलक ला पहले दिखाते हो, काबर आप मन के शुरुआत एंकरिंग रहिस हे, जी, तो फिर गीत संगीत ला सुनबो चाहिए। एंकरिंग में एक ठन शायरी मार देते हो, कहात रहे मैम। जी। बिल्कुल, आप ला सुनात हव। हमर एंकरिंग शेरो शायरी के साथ ही होथे, शुरुआत होथे, स्टेज में जाथन तो भी। तो कौन सा टाइप के सुनाव आप ला, जैसे हम शुरुआत करथन वैसे? जी, जी, बिल्कुल। जैसे एक शायरी आप ला बतात हव, का है, अभी अपन जिंदगी में देखा जाए, सबके जिंदगी के कोई भरोसा नहीं है। हर चीज के भरोसा कर सकत हन, लेकिन सबसे बड़े दगाबाज है हमर जिंदगी। तो जिंदगी के भरोसा नहीं कर सकन, तो एला जो पल, जो वक्त मिलथे ना, ओला भरपूर जी लेना चाहिए। इसलिए मैं ये कहना चाहूँ कि जिंदगी के हर पल को खुशी से मिला दो, जिंदगी के हर पल को खुशी से मिला दो, चाहे जितना भी गम हो, दिल से मुस्कुरा दो। इस तरह जियो जिंदगी के हर एक लम्हे को, उसे याद नहीं, यादगार बना दो। क्या बात है, बहुत सुंदर मैम। मैम, आप मन ये सब शेरो शायरी बोलथव, स्वयं के सब रचना रहिथे, शुरू से सब करत आत हो आप मन अपन खुद से? नहीं, ऐसे कोई बात नहीं है, अपन दिमाग में आथे तो ओला भी लिख लेथन, और कहीं अच्छा शब्द सुनाई देथे, वोला भी कहीं सुविचार मिल गे, वोला भी अपन पास रख लेथन, फिर ओला प्रस्तुत करथन। जी। हाँ। जब आप मन छोटे छोटे रहे हो त आप मन के क्षेत्र में कैसन टाइप के माहौल रहा है, मतलब गीत संगीत के जैसे बात करबो तो का ज्यादा चले आप मन के क्षेत्र में, जेखर से कहीं ना कहीं आप मन ला भी रुचि होए लगिस? ओ समय में लोक संगीत बहुत मायने रखे, आज भी बहुत मायने रखथे, लेकिन वो समय और आज के जो वर्तमान ला देखा जाए तो चेंज हो गए थोड़ा सा, जो संगीत है वो चेंज हो गए। पहले बिल्कुल रस रहे, जो हमर छत्तीसगढ़ के वो रस गीत संगीत में भराए रहे, लेकिन अभी थोड़ा सा डबल मीनिंग वाले भी गा देथे गाना, और पता नहीं कैसे कैसे गाथे, लेकिन अभी फिर फिलहाल माहौल फिर से चेंज हो गए है, फिर सब के सब अपन लोक संगीत की ओर आगे बढ़त हे। जी, हाँ। एक आध ठन गाना सुन लेतेन, का कहत रहेन मैम आप मन के? हाँ, वैसे तो मैं समाज के अध्यक्ष भी हूँ, सतनामी समाज के। कलाकारी ल ही मोला देख करके मोला बनाए गए हे समाज के मन ह। तो सबसे पहले शुरुआत तो मैं बाबा जी के भजन से ही अपन ये कला के शुरुआत करे रहे हूँ। वो दौर रहिसे, और सबसे पहला मोर जो एल्बम आए रहिसे, वो बाबा जी के भजन ही आए रहिसे वह। तो वो भजन ला मैं आप ला सुना देत हूँ, दो लाइन। जी। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। सादा झंडा दुनिया में महान बन गे बाबा मोर, सादा झंडा दुनिया में महान बन गे गा। सादा झंडा दुनिया में महान बन गे बाबा मोर, सादा झंडा दुनिया में महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। बहुत सुघर मैम, ये वाला जो गाना है बहुत चलिस ओ समय जब आप मन ह निकाले रहो, कौन से सन में ये गाना के निर्माण करे रहो आप मन ह? और बात करबो एखर बाद आप मन के फिर सरलग गाना चलते रहिस होही, आते रहिस होही। हाँ, हाँ, बिल्कुल, लगातार कंटिन्यू जारी रहिसे। पहले शुरुआत करें तो बाबा के दया से सुपर डुपर रहिस वो एल्बम, और जैसे ही हमर कैसेट सुपर डुपर होइस तो फिर हमर कार्यक्रम भी चलने लगिस अच्छा से। हाँ, ओकर बाद एखर रिलीज करे रहो, याद होही कुछ? अब सन तो इतना याद नहीं है। सन याद नहीं है। अब आप ये भी पूछो कि कितना सारा गाना गाए हो, तो वो भी मोला पता नहीं है। हाँ, बहुत सारा गाना है, हाँ। एखर बाद लगातार कंपनी वाला मन के ऑफर आप मन ला मिलिस होही? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बहुत ऑफर मिले हे, आज भी ऑफर मिलथे। और अभी तो मैं एक गाना बड़ा सुंदर आप मन ला यूट्यूब में सुने बर मिलथे, जेला आपके मोर मितान चैनल के माध्यम से मैं सुनाना चाहत हूँ। बड़ा सुंदर गीत है और चलत है, तो दो लाइन अगर आपके इजाजत हो तो मैं बता देत हूँ। पहुना बन के आजा गुरु बाबा, पहुना बन के आजा हो, पहुना बन के आजा। पहुना बन के आजा गुरु बाबा, पहुना बन के आजा हो, पहुना बन के आजा। मोरे घर म होवत हवय चौका, तोर दरस ला पाए के हे मौका। गुरु बाबा पहुना बन के आजा हो, पहुना बन के आजा। मोरे घर म होवत हवय चौका, तोर दरस ला पाए के हे मौका। गुरु बाबा पहुना बन के आजा हो, पहुना बन के आजा। बहुत सुघर, बहुत सुंदर, बहुत मिठास है आप मन के आवाज में दीदी, कहीं ना कहीं। आप मन के जितना भी जैसे हमन ह गीत सुनथन, तो गीत के रचना भी आप मन करथो कि आप मन के पति जो है रचना करथे, कैसे टाइप के रचना होथे ये सब गीत मन के? जी, मैं बताना चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ में बहुत बड़े-बड़े कलाकार हे, फेमस कलाकार हे। जेन मन ओखर मोर जो मिस्टर हे, मोर मिस्टर के बारे में आप मन ल बताना चाहत हूँ, हृदय प्रकाश अनंत जी, जे नाम के मोहताज है नहीं है। अभी ओला 2021-22 में राज्य अलंकरण से सम्मानित करे गइस हे। तो बहुत सुंदर वो सिंगर भी हे और तबला वादक भी हे। सबसे पहले तो अपन तबला के माध्यम से वो कलाकारी के शुरुआत करे रहिस हे और पेड मास्टर भी हे और साथ ही साथ सिंगर भी हे। तो रचना वही करथे, ओकरे रचना गाना ला मैं गाथंव और थोड़ा बहुत हेल्प मैं जरूर करथंव, कहीं थोड़ा सा मिस्टेक लगथे या जो शब्द अच्छा लगथे, तो मैं ओकर हेल्प मैं जरूर करथंव। जी। हाँ। तो अभी आप मन के का नाम से लोक सांस्कृतिक संस्था चलथे मैम? मोर संस्था चलथे लोक रंजनी। लोक रंजनी। कई साल हो गए एला चालू करे और कैसे, कतेक झन के कलाकार हे एमे टीम में पूरा? ये टीम में मोर लगभग 25 कलाकार के हेवे, 25 कलाकार जुड़े हे मोर साथ में। और ये हमर जो संस्था हे, कलाकारी तो बहुत पहले से करत हन, लेकिन जो खुद के अपन जो संस्था हे, ओला हमन हा स्थापित करेन लगभग 2005 में। जी। मैम, आप मन जब दूरदर्शन में वो समय आवव, एंकरिंग करव, वो दौर ला सुरता करत हो तो आप मन ला कहीं ना कहीं अलग ही एक एहसास होत होही। वो जमाना रहिस हे टीवी के, मोबाइल के जमाना तो अब देखे बर मिलत हे यूट्यूब के। वो दौर ला अपन थोड़ा याद करते हो, कहते हो, दर्शक मन से साझा करते हो? ओकर अनुभव तो महसूस करे जा सकत हे। ओ समय के जो बात हे, ककरो पास मोबाइल नहीं रहय, तो समय निर्धारित रहय कि इतना समय किरण भारती के कार्यक्रम आने वाला हे। 6, 6:30। हाँ, 6 बजे, 6:30, 7 बजे, जो भी टाइम होय, इतना टाइम किरण भारती के कार्यक्रम आने वाला हे, तो समय से पहले जाके टीवी के सामने बैठ जाना और वो चैनल ला चालू करके देखते रहना, बड़ा अच्छा लगे, बड़ा अच्छा लगे। जब आप मन भी पहली बार टीवी में आए रहे हो, तो कैसे रहिस आप मन के खुशी के ठिकाना और घर परिवार में का माहौल रहिस हे? टीवी में आगे दे दिखत हमर घर के, ऐसे कैसे रहिस हे वो समय? जब फर्स्ट बार टीवी में आए तो मोला याद हे, जितना रिलेशन के रहिस हे ना, वो सब ला बतात गे रहेन कि ये मैं टीवी में आत हव ना, मोला टीवी में देखहू ए दिन, ए समय आत हव, ए तारीख के आत हव कि इतना टाइम आही, ये चैनल में आत हन, ऐसे करके सब ला बतात रहन। और जब सब देखय और देख के कहीं भी मुलाकात, जैसे हम टीवी में आएन तो फेमस हो गएन, फिर फेमस हो गएन, तो कहीं भी जावन ना तो बोले कि मैम आप ला हम टीवी में देखे हन, ऐसे करे ना तो बड़ा अच्छा लगे, बड़ा दिल ला सुकून मिले, खुशी मिले। तो मैं हमर जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि यही मन के बदौलत हम आज जो मुकाम में पहुँचे हवन, यही मन के आशीर्वाद के बदौलत। जी। तो टीवी में ले जाने वाला कौन रहिन? टीवी में वैसे मैं शो करत रहे हूँ। तो शो करते करते शायद एंकरिंग ला मोर देखिस सुंदरानी जी। सुंदरानी जी मोर एंकरिंग ला देखिन, तो ओमन ला लगिस कि टीवी में लाया जाए और टीवी में दिखाया जाए ऐसे करके। तो फिर वही ऑफर करिन मोला, ऑफर वही करिन कि टीवी में आओ ऐसे करके। तो सुंदरानी जी मोला बोलिस हे, फिर मैं वहाँ गए शूटिंग के लिए। फिर कंटिन्यू लगभग बहुत दिन तक चलिस दूरदर्शन कार्यक्रम। जी। लोकरंजनी के नाम से। बिल्कुल। और वही लोकरंजनी से कहीं ना कहीं पूरा छत्तीसगढ़ में आप मन ला पहचाने गिस, सब प्रसिद्ध हो आप मन ह। वैसे तो आप मन के गाना बहुत पसंद करे जाथे आज भी। आप मन के एक ठन गीत मोला याद है मैम, मोर बेनी के मोंगरा फूल, बहुत सुंदर प्रिय गीत है वो भी है। वो गीत ला थोड़ा सुनाते हो कहात रहे मैम। जी, जी, ऐसे ऐसे गीत ह भाई सदाबहार गीत है। एला कहीं भी सुनत रह और कितनो दिन बाद सुन, बोर नहीं लगे, ऐसन ऐसन गीत ह। और आजकल कुछ ऐसे गीत आथे, हमन भी गाथन, कोई दूसर कलाकार ला ही नहीं बोलत हूँ। कुछ गीत ऐसे होथे जो कुछ समय चलथे, ओकर बाद फिर खतम हो जाथे। लेकिन जो पहले के पुराना पुराना गीत है ना, वो सदाबहार गीत है, हमेशा चलते रहिथे, वो जीवित रहिथे वो गाना मन ह। तो वो गाना ला सुनना चाहत हव आप? बिल्कुल, दर्शक मन सुनना चाहत भाई। बिल्कुल भाई, दर्शक मन के, आप मन के जो हुक्म है हमर सर आंखों पर, मैं आप ला सुनात हूँ। मोर बेनी के मोंगरा फूल मा, मात गे हे पारा मोहल्ला रे। मोर बेनी के मोंगरा फूल मा, मात गे हे सारा मोहल्ला रे। मोरे आँखी के कजरा, मोरे खोपा के गजरा, मोरे आँखी के कजरा, खोपा के गजरा, नैना के तिरछी कोर मा, मात गे हे सारा मोहल्ला रे। मोर बेनी के मोंगरा फूल मा, मात गे हे सारा मोहल्ला रे। बहुत सुघर। अब वो समय जब नवा नवा मोबाइल आए रहिस, त मोबाइल वाला घलो गाना निकाले रहो आप मन। वाह रे मोबाइल, वाह रे मोबाइल, दुनिया में छा गे तोर स्टाइल। जी, जी। क्या बात है, वो गीत भी जो है बहुत चलिस हे। लगातार आप मन के गीत संगीत के सफर चलते रहिस हे। जी, जी। और ओकर बाद जैसे हमन बात करबो मैम, तो लगातार अपन अलग-अलग जगह में कार्यक्रम दे बर भी सरलग जात रहे हो। तो एकात गांव के कुछ कार्यक्रम के दौरान कुछ अनुभव होही, ओला साझा करना चाहो आप मन ह? ऐतिहासिक लोगन के अपार भीड़ और आप मन ला बहुत कहीं ना कहीं मया दुलार मिलिस होही कोई गांव में। जी, जी। एकात कोई घटना याद होही आप मन ला? मया दुलार, ऐसे तो कोई भी गांव नहीं है जहाँ मया दुलार और प्यार नहीं मिले है। हर जगह बड़ा सम्मान के साथ ले जाथे, सम्मान के साथ विदा करथे। और बताना मुश्किल है कि कोई एक गांव कि मोला ये गांव में ज़्यादा मान सम्मान मिलिस, ऐसे कुछ नहीं है। हर गांव में हर जनता, हर लोग, हर पब्लिक बहुत मान सम्मान और प्यार देथे। जी। हाँ। तो आप मन कहाँ-कहाँ गए हो कार्यक्रम दे बर छत्तीसगढ़ के अलावा, अन्य राज्य के बात करबो तो? मैं हर अन्य राज्य में भी गए हूँ। अपन ये जो महाराष्ट्र में तो बहुत कार्यक्रम करे हन। अपन जो सांस्कृतिक कार्यक्रम है, महाराष्ट्र में करे हन, और लखनऊ भी गए रहेन कार्यक्रम करे बर, और ग्वालियर भी गए रहेन कार्यक्रम लेकर के, अपन यही लोकमंच कार्यक्रम लेकर के। उधर हमर समाज के भी बहुत लोग होथे। जी, जी। और अभी ऑफर आए रहिसे वहाँ, जहाँ चाय बागान है, का बोलथे? असम। आसाम से, हाँ, वहाँ से भी ऑफर आए रहिसे, तो टाइम नहीं रहिसे हमन के पास, तो हमन नहीं जा पाए हन, लेकिन नेक्स्ट टाइम जरूर कोशिश करबो। और एमपी में भी अपन कार्यक्रम के प्रस्तुति दे चुके हन, लगभग बहुत जगह हम कार्यक्रम कर चुके हन। जी, लगभग कै साल हो गए होही आप मन ला ये कलाकारी लाइन से जुड़े हुए? कलाकारी लाइन से मोला 20-25 साल तो हो ही गए। हाँ, 25 साल के लगभग। बहुत छोटे से जुड़े हन हमर साथी मन के साथ में, और जो साथ में रिहिसे ते मन ह तो पता नहीं कहाँ-कहाँ चले गए। बाकी जनता मन हमला जिंदा रखे, इसलिए बहुत-बहुत धन्यवाद। जी। कोन ला आदर्श मानते हुए आप मन ह ये सिंगिंग के शुरुआत करे रहो? आप मन हमर छत्तीसगढ़ के ऐसे कौन से गायक है, कलाकार है, ओला आप मन ह सुनव तो लगे कि नहीं, महूँ जइसने आप गाते हो ऐसे करके? अब वही मन गावत रहे, एक तो है ही नहीं एक व्यक्ति जेमन फेमस भी नहीं है। हमर यहाँ के बहुत सारे भैया रिहिसे पामेगढ़ के, लोकल भैया मन रहिन हे, जेन मन गाना गावय, और यहीं से एक छोटे लाल जांगड़े नाम के हे, पामगढ़ से, उन मन हमर घर में आकर के गाना गावय। हमर घर में गाना गावय तो बोले कि चलो ना गाओ ऐसे करके, तो शौके शौक में हमन ओमन ला पानी पिलावन, पानी पियो ऐसे करके, पानी पिलावन और कुछ गुड़िया ये बना दे, वो बना दे, तो वो करन ओमन ला। तो वही मन ला देख देख के सीखे हन। और रही बात गुरु के, तो गुरु तो आज तक बना नहीं पाए हूँ मैं। हाँ, जो भी करथन अपन मन से। जी। हाँ, आजकल तो सबसे बड़े गुरु यूट्यूब चैनल आगे है आप मन के। हाँ। सोशल मीडिया के जमाना है। हाँ, हाँ, जी। हाँ। जो भी चाहिए सर्च मारो, निकल गए, सीख लो ओला। तो गाना के गाए के शुरुआत करे तो अउ कखरो पास आप मन सीखे ल गे रहे हो आवाज ऐसे? नहीं, नहीं, सीखे बर नहीं गए हम, काहे कंटिन्यू चलते चलते थोड़ा बहुत नॉलेज तो हो ही जाथे। तो फिर शादी के बाद ना, मोर मिस्टर हर मोला बोलिस कि गाना गाना चाहिए ऐसे करके, और वही ह फिर मोर सहयोग करिस गाना गाए के। जी। जी। के भाई बहिनी होथो मैम आप मन? हमन हर होथन पाँच जने, दो भाई हन, तीन बहन हन। सबके शादी ब्याह हो गए, सब सेटल हो गए अपन अपन। जी। हाँ। अउ का गाना सुनाना चाहो हमर दर्शक संगवारी मन ला? आप ही बताओ कौन सा गाना सुनना चाहत हो? आप मन के तो बहुत अकन सुपरहिट गाना है। अब अचानक से याद भी आयल नहीं धरे, कई बार ऐसे होथे। तो आप मन के प्रिय गीत? हाँ, मैं एक गाना, मोर प्रिय गाना है, मैं लगभग जितना भी इंटरव्यू आथे ना, तो ये गाना ला जरूर सुनात हूँ, काबर कि ये जो मोर गाना के मैं शुरुआत करे हूँ, सिंगिंग के शुरुआत करे हूँ, एंकरिंग के बाद, तो यही गाना से ही मैं करे हूँ, यही गाना से ही मैं गाना गाए बर सीखे हूँ। तो वो गाना ला सुनाना चाहत हूँ मोर जनता मन ला भी और आप ला भी, ताकि आपके यूट्यूब मोर मितान चैनल के माध्यम से पूरा जनता तक पहुँचत हे, पूरा छत्तीसगढ़ में फेमस हो, तो हम मन ला फेमस कर दिहो। नहीं, नहीं, आप मन के बड़प्पन है मैम, आप मन सुपरस्टार हो। मैं पहले शायरी बोलता हूँ, फिर गाना सुनाओ। एक शायरी आप ला सुनात हूँ, लेकिन थोड़ा सा लंबा लगही। चलही, चलही, चलही ना? दर्शक मन सुनने बर तैयार है। मैं बनी हूँ सिर्फ तेरे लिए, मुझे मांगता कोई और है। आईना हूँ तेरे रुख ही का, मुझे देखता कोई और है। तेरे साथ कैसे भला चलूँ, तेरा किस तरह बनूँ हमसफ़र। तेरा रहगुज़र कोई और है, मेरी रास्ता कोई और है। मुझे इस जहाँ में तेरे सिवा नहीं जानता कोई और है। खुदा के मस्जिद में जाकर बस यही फरियाद करती हूँ, खुदा उसे खुश रखे जिससे मैं प्यार करती हूँ। क्या बात है, बाजू में बैठे। Thank you. धन्यवाद जी। हाँ। कोनो जगह देख लेतेंव हो, कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव, कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव, मन के संगवारी, राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव, जाके अंग मा लपट जातेंव। खोजत रहिथंव मने मन मा, बिधुन होके तोला, बिधुन होके तोला। देखइया मन कहिथे संगी, बही पगली मोला, बही पगली मोला। दिन हा रात होगे, सबो जगह बात होगे, दिन हा रात होगे, सबो जगह बात होगे, मन के संगवारी, राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव, जाके अंग मा लपट जातेंव। बहुत सुघर मैम, ये सब गीत मन ला सुनत होही दर्शक मन, संगवारी मन ह, तो पुराना दिन याद आत होही, ओमन ला कहीं ना कहीं। अरे, मैं भूल जाए रहिथंव, लेकिन जो जनता देखथे ना, ओ मन ह लेटर लिख के मोला भेजथे कि मैडम, ये गाना ला आप गाओ, ऐसे करके। फिर याद आथे तो गाथंव। पुराना पुराना गीत बहुत बढ़िया गाना रहिथे, सब सदाबहार गाना। जी, लेटर के आप मन जिक्र करे हो मैम, तो मैं याद, मतलब वो समय जब आप मन के गाना मन सुपरहिट होइस हे, बहुत सारा गाना चले आप मन के, अभी भी चलथे और टीवी में आथे, तो उस समय दर्शक मन के जुड़ाव कहीं ना कहीं आप मन से बहुत रहिस हे। जी, जी। तो फोन वोन भी बात आत रहिस होही आप मन के पास, ऐसे चिट्ठी पत्री भी बहुत आत रहिस होही। जी, फोन तो मोर यहाँ नहीं रहिस हे, और लेकिन लेटर आज भी मैं संभाल संभाल के लेटर ला रखे हंव। और दिलीप लहरिया जी मोला लेटर लिखे रहिस हवय। अच्छा। हाँ, ओला मोर मिस्टर संभाल के रखे हे अभी तक। जी। और बहुत से लोग हे जे मन धन्यवाद देवय और मिलना चाहत हन, ऐसे करके बहुत सारा लेटर हे, संभाल संभाल के मैं रखे हूँ अभी। एकदम जबरा फैन वाला। एक ना जबरा फैन मैं बतात हूँ, ओहर शायद डांड़ गांव के है, डांड़ गांव के। वो पता नहीं, मैं आज तक मिले नहीं हूँ ओला। लेटर आए रहिस हे ओखर, लेकिन जहाँ वहाँ के हे वो गांव के, तो वो गांव वाले मन बताथे कि वो देवी समझ के मोर फोटो ला रख करके वो पूजा करे। अरे बाप रे। हाँ, और वो पूजा करे और लिख के भेजे रहिस हे कि आप मेरे, मतलब मैं दोस्त नहीं, आप मेरे लिए देवी हो। तो वो बात आज तक मोला याद हे, ऐसे लिख के। और गांव वाले मन बताथे कि ये लड़का पूजा करथे, अगरबत्ती जलाथे रोज ऐसे करके। जी। तो मैं बोले, "दादा, मैं मरे तो नहीं हूँ, अगरबत्ती मत जला करो, लेकिन मान सम्मान देत हो, ओकर लिए धन्यवाद मैं जरूर भेजे ओला।" बिल्कुल। मैम, अभी तक के जैसे आप मन के सफर में मान सम्मान के बात करबो तो बड़का ऐसे का सम्मान प्राप्त होए हे आप मन ला, का का सम्मान प्राप्त होए छत्तीसगढ़ शासन के तरफ ले और ऐसे सामाजिक? बहुत सारा मिले हे, बहुत सारा। मोर घर में रहितेंव तो बतातेंव मैं, मोर घर में इतना सारा हे, पूरा शील्ड वगैरह, प्रमाण पत्र तो बहुत सारा, बहुत ज़्यादा मिले हे। और हमार अभी जो पूर्व माननीय मुख्यमंत्री जी रहिस हे, ओकर हाथ से भी मोला सम्मानित किए गए हे, सम्मान किए गए हे। और मिनी माता सम्मान, मिनी माता सम्मान से सम्मानित गए, गुरु घासीदास बाबा जी के सम्मान से सम्मानित करे गए हे। जी। देवादास बंजारे के नाम से तो सम्मानित हइये हे राज्य करा से हमर मिस्टर जी ह। संतुष्ट हो आप मन के इतना साल के कलाकारी लाइन से और ये मान सम्मान से? हाँ, बिल्कुल, मान सम्मान से, कलाकारी से बहुत संतुष्ट हन, लेकिन कला एक अइसन चीज हे, जे ह कभी खतम नहीं होवय, ना पूरा होवय। एला जितना सीखबे और आगे बढ़ते जाथे। हाँ, जी। हाँ। तो आप मन सिंगिंग के अलावा अभी अउ का काम बूता करथो मैम, कोई सर्विस में हो? नहीं, नहीं, हम सर्विस में नहीं हन, लेकिन छोटे से शॉप वगैरह हे, शॉप वगैरह हम चलाथन और साथ में कलाकारी करथन। जी, आप मन के परिवार में अउ कौन कौन रहिथो अभी? अभी हमर परिवार में चार फैमिली हन, दो मोर बच्चा हे, मोर मिस्टर हे, मैं हूँ और बाकी सब ससुराल में रहिथे। जी। जी, जॉइंट फैमिली हे घर में वहाँ। जी, अउ कुछ आप मन के चाहने वाला मन ला संदेश देना चाहो, कुछ बोलना चाहो? आप ला का संदेश देना चाहूँ संगी हो, आप मन से ज़्यादा समझदार तो मैं है नहीं हूँ, लेकिन हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति हे, परंपरा हे, वो हमर साथ साथ आप मन ला भी संजो करके रखना हे। और हमर जो गीत और संगीत आथे, ओला बिल्कुल मया दुलार आशीर्वाद जरूर देहे करव। और ये जो हमर अभी मोर मितान चैनल में आथे, ओला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहु, लाइक करहु। जी मैम, लेकिन आपके पास बैठन तभी उठे के मन नहीं करत हे। बैठेच रहन अउ आप ला सुनते रहन, ऐसे लगत हे। मोर मन नहीं मारत हे। एक ठन अउ शायरी सुनहूँ अउ एक ठन अउ गाना, ऐसे कहत रहे हो। बस तहन आखिरी करबो। जी। बूंद बूंद से है सागर की गहराई, बूंद बूंद से है सागर की गहराई, इसकी हर एक बूंद मुझ में है समाई। कोई भी मांगे तो एक बूंद न दे सकेंगे हम, क्योंकि हर बूंद में है आपकी प्यार समाई। क्या बात है, गाना घलोक सुनाहू कम। एसो मोरो बिहाव करा दे वो दाई, नहीं तो जवानी ढर जाही। एसो मोरो बिहाव करा दे वो दाई, नहीं तो जवानी ढर जाही। बइरी छतिया धक धक करथे, जुलमी अखियाँ घलो फरकथे। मोरो सजन कब आही, एसो मोरो, एसो मोरो बिहाव करा दे वो दाई, नहीं तो जवानी ढर जाही। एसो मोरो बिहाव करा दे वो दाई, नहीं तो जवानी ढर जाही। बहुत सुघर मैम, बहुत बहुत धन्यवाद मैम, आप मन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन के बहुत बहुत धन्यवाद और हमर दर्शक साथी मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। आप मन बड़े ध्यान से सुनिहो, शेयर जरूर करिहो, लाइक जरूर करिहो। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करथन। हमन कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। अउ मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।